संगवारी मन ला जय जोहार। तो हाजिर हूँ एक नया कॉमेडी वीडियो लेके संगवारी हो। और जैसे कि आप मन ला पता हवय, बहुत डिफिकल्ट टाइम चलत हवय। मैं यहाँ शूटिंग करत हूँ, मोर संगवारी मन अपन अपन जगह ले शूटिंग करके भेजत हे, लेकिन काम तो काम है, काम तो करे ला पड़ही। मैं हाजिर रही हूँ हमेशा आप मन के सामने एक नया नया कॉमेडी वीडियो लेके। अउ जी मन ऑनलाइन गेम वगैरह खेले में इंटरेस्ट रखथे संगवारी हो, उकर लिए क्लोज नहीं हो है का फोर रेबिट हा। जैसे कि आप मन ला पता है, फोर रेबिट एक ऑनलाइन गेम वगैरह, वहाँ पे जाके अपन खेल सकत हो। जैसे कि क्रिकेट, कसिनो वगैरह गेम अवेलेबल है वहाँ पे। और अभी तो वहाँ पे कंपटीशन भी चलत है, where you can win prize up to 50,000 संगवारी हो। त लिंक डिस्क्रिप्शन में दिए है। और संगवारी हो, ये वीडियो ला लास्ट तक जरूर देखा, काबर कि वीडियो के आखिरी में ये वीडियो के बारे में मैं कुछ अनाउंसमेंट भी करने वाला हूँ। आजा तुझे आसमान में ले चलूं, चांद को उसकी औकात दिखाने। मेरी महबूबा। अरे तै का दिन भर टिकटॉक में भुलाय रथस? लइका रोवत हे, दिखाई नहीं देवत हे का तोला? तोला दिखाई देथे त सकल दे ना लइका ला। मोर लइका थोड़े हे, तोरो लइका हे। अरे यार, तै दिन भर मोबाइल में काबर भुलाय रथस? थोरकिन घर दुआर तको में ध्यान दे दे कर। अच्छा, त तै मोला कहाथस, तै काबर ध्यान नहीं देवस? मैं कमाए ला जाथंव, ठलहा नहीं बैठे रहंव। कमाए ला जाथस, तेकर मतलब तै मोर ऊपर हुकुम चलाबे? चल हट। हेलो, अउ भाई, का हाल चाल? भाई, बिकट परेशान हों अपन बीबी ले। आय, का कर दिस बीबी ह? I mean भौजी ह? ओखर जिंदगी म बस दू काम बचे हे, टिकटॉक बनाना अउ मोबाइल कोचकना। का? हव भाई, घर के काम धाम म कोई ध्यान नहीं रहे, लइका तको मन अनाथ कस पड़े रथे, कहाँ ले पा गेंव ए चंडाल ला। वाह, भुला गेस का? तोरे पसंद तो आय ए हा, हैं? कइसे एकर टिकटॉक के वीडियो ल देख देख के बौरा गे रहे, दीवाना हो गे रहे। अउ का कहत रहे अपन बाबू ला, बिहाव करहूं त एकरेच मेर करहूं, नहीं तो नहीं करों कहे रहे ना। भाई, तब तो एकर टिकटॉक ला देख के दीवाना हो गे रहेंव, लेकिन अब पता चलिस भाई, यह वीडियो बस म स्टार हे, बाकी सब काम बुता करे म एक नंबर के जांगर चोट्टी हे। ऐसे? हव यार, का करूं बता ना। अबे करना का हे बे, जो बने चिल्ला न ओला, बने चमका ओला, डांट ओला, बोल ये सब काम ला बंद करके घर दुआर में ध्यान देवय, समझ में आइस? ओला बता दे तैं जोजवा नो हस त ओकर पति हस, पति नौकर नो हस तैं। देख सब काम ला छोड़ के कइसे घर बुता के काम ला करही ओह। ऐसे का? चल चमकावत हंव ओला। ए चुड़ैल, सुन, आज से तोर टिकटॉक बंद, तोर मोबाइल बंद। तैं सिर्फ घर के काम करबे अउ लइका सकले के काम करबे। अगर आज के बाद तोला टिकटॉक चलावत देखहूं त इतना सोटान दूं, सीधा भागबे मइके रोवत। मेरे टिकटॉक के फैंस को मेरा प्यार भरा नमस्कार। दोस्तों, मैं आप सबको ये बताना चाहती हूँ कि आज मेरा पति मुझे डांटा और बोलता है कि ये टिकटॉक बनाना बंद कर दे, नहीं तो तेरा मर्डर कर दूंगा। मर्डर? मर्डर? मैं तो कहीं नहीं हूँ। हेलो। कइसे बे? अपन बीवी ला बहुत चमकाथस सुने हंव, अउ ओला टिकटॉक बनाय ले मना करत हस सुने हंव। अबे साले, मोर बीवी ला मैं कछु कहंव, तोला का करना बे? अउ तैं कोन हस? अबे साले, मैं तोर एरिया के थाना इंचार्ज बोलत हंव। पुलिस? हव पुलिस। ओ सुन बे सपड़ चट्टू, तोर बीवी ह ना मस्त टिकटॉक बनाथे, वोला मना झन करबे। वो काहे ना, महूं ओकर फैन हरंव, रोज ओकर वीडियो देखथंव, बिकट मजा आथे। ले तो मोर संगी के बेइज्जती करवा दिस ना भौजी ह। का का होवत हे आजकल के जमाना में भैया। अरे तो पहला ये पार्ट हे, आघू पार्ट मन में अउ का का होही, भगवाने जाने। त आघू के पार्ट ला देखना हे जल्दी ना, त ये वीडियो ला जम के लाइक करो, जतका ज्यादा लाइक आही ओतके जल्दी बनाबो। जय जोहार।